कैसे कका, आमा अब्बड़ अम्मट हे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अम्मट हे अब्बड़। क्या मायला तोड़ दिया? अम्मट नहीं रही त का मीठ रही रे? हमन लान ले हसऊ। तेला नमक लगो। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। एक काम कर। क्या रे, क्या गुंडा बनेगा रे तू? ए? शक्कर ला डाल दे, साले गड़गड़ लेगी। तो लगता है ई का दिमाग खराब होई गवा है। तेकर ले मैं दुकान जात हूँ, 3 DI गुड़ ला लान लूँ। एकर ले साले चाशनी बना डालना। पहली से नागिन निकाली। ए हो, अमचूरहा बन जाही साले ला। ओ का निपोर के अम्मट आमा ल धर ले हे सब, वहाँ शक्कर ला, नून लगोते। एकर ले मिर्चा ला। मुन्ना बटोड़ा लगला। पहली से नागिन। लगा डाल। फ्रीज! तो वही तो कहा, नून ला बहुत खाहूँ ऐसे की के। हाँ, ते दुकान चल दे, अउ गुड़ ला लान के चाशनी बना कर साले ला। चल, तो जात हो। हाँ। हाँ। हाथी अंडा लेके ला ले। ए, एड़े! एक कका गुड़ के संग में हाथी अंडा लाने। नो सर। ये तो चिरई अंडा का दिखथे रे। ये उधर से उड़ा के इधर। ये नो है, हाथी अंडा है। हैं? अच्छी बात रे। तिलक ला धर के ला ले इसका। ये हुई ना बात। ओ, पेरावट में पारे। हाथी ला एक ठन चाटी मार दे, तो किन्ने आला पाए। अच्छा, चल, कोई बात नहीं। मोगेम्बो खुश हुआ। नहीं, चीला बना खाबो। वो इंग्लिश में काय कहते बोला? ऑमलेट। और उसके बाद आमलेट। नहीं, नहीं, ऑमलेट। ऑमलेट? हाँ, हाँ, इंग्लिश में कहते का रे? अच्छा, अच्छा, ऑमलेट। ऑमलेट, हाँ। ऑन में मिलेट। हाँ। हाँ, वही है। अउ संगवारी मन ला घलो खवाबो। हाँ, आधा को नानजी बनाने वाला को। माछी तेल दे।